ये चिरैया गोंदा फूल गे, भाग हमर खुल गे। तीजा पोरा के तिहार आगे ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वीडियो में। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो आज हरे 14 तारीख, 14 तारीख नौवा महीना। तो आज हमर गांव में जबर पोरा तिहार मनावत संगवारी हो। देखत हव बहिनी मन ह चम्मच दौड़ करत हे अभी। तो लगातार वीडियो में बने रहव, आज आप मन ला अइसने वीडियो के माध्यम से दिखाबो। तो देखत हव एती बर भी चम्मच दौड़ बाबू मन के होवत हे, नान नान लइका मन के। तो आज के वीडियो बहुत खास होने वाला है संगवारी हो, तो वीडियो ला पूरा जरूर देखू। अभी पोरा दौड़ भी होने वाला है दीदी मन के, अउ कुर्सी दौड़ भी होही। तो आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो। तो ये जीत गे पहला, दूसरा, तीसरा। संगवारी हो, देखत हव बहिनी मन भी पोरा मुड़ी म बोहे हवे, दौड़े के चालू। संगवारी हो, आप मन के गांव में इसने पोरा तिहार मनाथे कि नहीं मनाए, कमेंट करके जरूर बताहू। हमर गांव में तो बहुत सुंदर ये, बाप रे, जबरदस्त पोरा तिहार मनात। देखत हो दीदी मन कई दौड़त हे। अब संगवारी हो, पानी गिर गे हे, मौसम खराब हे, पूरा पानी गिर गे। अउ देखत हो कि कतना सब तिजहारिन दीदी मन आहे अभी हमर गांव उरकुरा में पोरा तिहार मनाए बर, अउ पटकत पोरा मन ला भड़ाभड़। तो आप मन कमेंट करके जरूर बताहू कि आप मन के गांव में होथे कि नहीं। तो लेके चलथन संगवारी हो आगे। अब एती बर देखत हो संगवारी हो, त स्लो साइकिल होथे, भाई ह गए स्पीड वाला एक निकल गे, बाकी स्लो साइकिल होवत हे। तो देखथन संगवारी हो, आप मन इसने स्लो साइकिल चलाए हो कि नहीं चलाए हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ देखत हव हमर गांव के लइका मन, नान नान लइका मन, ए क्या मस्त हे कहात हे। देखत हो संगवारी हो, लइका ह मटकात रहिसे अउ चल दिस। अउ पूरा भीड़ देख लो, बहुत ही जबरदस्त माहौल बने हुए हैं उरकुरा में भी। तो लगातार वीडियो में बने रहू। अभी फिर से दूसरा राउंड चालू होने वाला है साइकिल रेस के, तो देखथन एमा कौन जीतथे। संगवारी हो, जीतने वाला मन ला इनाम भी दिही तिजहारिन दीदी मन ला। तो लगातार वीडियो में आप मन बने रहू। अउ देखथन ये दरी सब धीरे धीरे जावत हे हमर उरकुरा नगर के द्वारा। बहुत जबरदस्त आयोजन करे गे संगवारी हो, देखत हव नान नान लइका मन हे एकदम धीर लगा साइकिल ला चलावत हे। बहुत ही मजा आवत हे पोरा तिहार में। अउ एती बर देखथन संगवारी हो, त कुर्सी दौड़ चालू होने वाला हे, त आप मन लगातार वीडियो में बने रहव। अउ कुर्सी दौड़ देखथन अभी, कुर्सी दौड़ में दीदी मन के होवत हे, तो लगातार वीडियो में बने रहव। देखथन अभी वीडियो ला, बहुत मजा आने वाला हे। तो संगवारी हो, वीडियो ला देखत रहव, वीडियो ला बिना स्किप करे, काबर कि बहुत मजा आने वाला हे आज के पोरा तिहार वीडियो में। भाई जुगल हेवय, देखत हव, एती बर सब भाई मन ह करवात हे मस्त गांव में। अउ देखथन गाना चालू होगे संगवारी हो, देखत हव दीदी मन ह सब दौड़े के चालू होगे। अउ कुर्सी दौड़ में बहुत मजा आने वाला है, तो आप मन से आशा है कि वीडियो ला पूरा देखत रहव अउ वीडियो के मजा आप मन भरपूर लव पोरा तिहार के। अउ आप मन घर दीदी मन पोरा माने बर आहे कि नहीं आए, दे गए बैठ गे, गए एक झन दीदी फाउल होगे संगवारी हो, एक कुर्सी बाहर। तो आप मन कुर्सी दौड़ खेले हो कि नहीं खेले हो, जरूर बताहू। अउ आप मन ला पोरा तिहार में कइसने लगथे, जरूर बताहू। ठेठी खुर में का का तुम्हर घर बनत हे, सब ला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, ताकि आपो मन घर आबो वीडियो बनाए बर, वही खाए के बहाना में। त देखत हव, फेर चालू होगे दूसरइया राउंड। बाहर बाहर से आहे हमर गांव में तिजहारिन दीदी, ते मन ला मस्त तिहार इहाँ बेहतरीन रूप से मनवाथे। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, हमर उरकुरा नगर में बहुत जबरदस्त पोरा तिहार मनावत हे। आज पोरा तिहार हरय, अउ पूरा लइका मन के उत्साह ल देखव। अभी लइका मन घलो कुर्सी दौड़ करने वाला हे। ये फिर गाना बन, ये हुई ना बात, हमर छत्तीसगढ़ के टैलेंट तिजहारिन दीदी कुर्सी दौड़ खेलते हुए। तो संगवारी हो, चौथा राउंड चालू हो गए हे। देखथन कोन जीतथे अभी कुर्सी दौड़ में। अउ आप मन ला आज के भीड़ दिखा देथन, हमर नगर उरकुरा में जो पोरा दौड़ होवत हे, ओकर भीड़ आप मन ला दिखा देथन। तो फिर संगवारी हो, देखथन बहुत जल्दी फाइनल होने वाला हे। अउ पुरस्कार भी देने वाला हे हमर खिलाड़ी मन ला। तो लगातार आज के वीडियो में बने रहा। अउ वीडियो कइसने लगत हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगत होही, काबर कि हमर चैनल में कुछ भी आथे वीडियो, तो फिर एक जगह वीडियो दिखा सकता है। तो फिर देखथन ए दरी कोन जीतथे। ये दे उल्टा हो गया संगवारी हो। ये दीदी जा वो चीजें मना। अब संगवारी हो आगे, अब मजा आ गया। अगर ज्यादा मजा नहीं आया जब सिंगल बजथे तब मजा आता है। अब देखथन कोन जीतथे आज के पोरा तिहार के कुर्सी दौड़ ला। तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो कि अभी कोन जीतने वाला है। चीटिंग मत करो, वीडियो देखे से पहले आप मन कमेंट करके जरूर बताओ कि कोन जीतने वाला है। मोला तो लगत संगवारी हो दाई जीतही लगत हे। अब देखथन का होथे, दाई जीतही संगवारी हो मोला लगत हे। गाना बहुत लंबा हे, देखथन का होथे। ए भाई साहब, पूरा तो देखत संगवारी हो, लइका मन पूरा झुरिया गे हे कुर्सी दौड़ खेले बर। अउ अतना झन लइका हो गे, कुर्सी एक झन के, सब बैठे जाके खेल रहे हे। क्या मजा आ गया यार लइका मन के। सब अपन खेले बर देखत हो, कतना जल्दी करत हे। तो चलो संगवारी हो, अब आगे। तो देखत हव, एती बर दीदी मन जीते हे, ते मन ला इनाम वगैरह गिफ्ट देवत हे। पार्षद महोदय मन सब बैठे हुए हे अउ गांव के मुखिया मन के द्वारा इहाँ पुरस्कार देवत हे, गिफ्ट इनाम देवत हे, जे दीदी मन जीते हे ते मन ला। देख लो वीडियो के माध्यम से आप मन, पोरा दौड़, कुर्सी दौड़ सब में जीते हे ते मन ला देत हे। तो आप मन के गांव में इसने होथे कि नहीं होय, कमेंट करके जरूर बताओ। अउ संगवारी हो, देखत हव, नान नान नोनी मन घलो पोरा दौड़, साइकिल दौड़ में जीते हे, तेनो मन ला देवत हे भाई। तो संगवारी हो, आज के वीडियो ला पूरा देखे बर बहुत बहुत धन्यवाद। आशा करत हूँ आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करू, कमेंट करू अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, अइसने नवा नवा वीडियो देखे बर। तो चलो संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन अवइया एक नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, कस के मनाओ पोरा तिहार।